मैं आर्यनिका आज हमरे मने उपस्थित आही मादारीहाट क्षेत्र में, जे कि हमरे मन जानिला पिछले दिन कर जे 31 तारीख कर जो घटना रहलक, एगो युवती जे 18 वर्षीय युवती जे रहे मदारीहाट क्षेत्र कर, ओकर जिस प्रकार से रहस्यमय तरीके से जो घटना घट रहे, जो हादसा हो रहलक, वो परिवार कर बीच में आज हमरे मने हमरे के टीम आज पुग चुके यहाँ और यहाँ उपस्थित आही। ओकर परिवार वाला मन भी यहाँ उपस्थित आए और देखत ही यहाँ समाज सेवी मन भी उपस्थित आए। तो विशेष करके आज हमरे ओकर जे हस्बैंड जे होए वाला रहलक, जेकर से बात हो रहलक और कुछ दिन पहले ही यहाँ जे महिला रहे से आई चुक रहलक, तो ओकर हस्बैंड से खास करके हमरे मन जानब काली कि उस जगह में जब ई घटना घट रहलक, उस जगह में विशेष रूप से उठो उपस्थित रहलक, वो घटना स्थल में उपस्थित रहे से ले जरूर ई बात के का घटना है न के हमरे मने ओकर ही जुबान से के सुनो। हमरे मन जानी चाहल विस्तार पूर्वक ई घटना जे का होए रहे, का होलक, इके थोड़े कुन हमन के विस्तार से बताए दे वाला छे। हमिन तो जाए रही काठी लाने, काठी लाने के जरिए से पर स्टॉप बनाला तारा ओरा भीड़े सामने गिर गिला तो मन से हमिन वहाँ से भागली। सब कोई सबका भागा भागी पीछे तो ऐसे जिना हमिन बुढ़ा बुढ़ी भागत रही, फिर मोर पीछे रह रही ना वो, मैं तो नदी में उतर गिलो। कुछ देर हिने आगे आके तो मैं पीछे नदी में उतर के देखा था जे रीना नहीं के पीछे तने घुल के। तब ने मोर चिल्ला हल्ला खोजा खोजी स्टमन भी नहीं रहन से पर चल गिलन मन। तार पीछे खोजा खोजी खोजा खोजी नहीं पावती नहीं पावती। तब वहाँ से कुछ देर में हमिन के लड़की चिल्ले आवाज़ सुनाला से पर और खोजा खोजी खोजा खोजी से गरीब बाबा के मैं भेजलो घर। घर बीच के देखबी दिख के आबे कही के मैं भेजलो घर। त घरे आके देखा सुना के बाड़ी मन के सब कोई कहलक जे नहीं आहन। तब और हिने पाड़ा प्रतिवेशी मन गेलान और कुछ मन सुबह हर खोजे खोजते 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 नहीं पावती नहीं पावती पीछे लास्ट छू 3:30 बजे पावल हम। तो कितना जन लखे जाए रहला उस जगह में और कितना बजे कर घटना? मैं 12:30 बजे कर हमिन जाए, 11 बजे तेल जाए तो घटना तो होलक 12:30 1 बजे तेल। कितना जन लगे रहा? हमिन साथ में तो 7 जने रहे। तो जब तोरे मने उस डेड बॉडी के जब देखला तो ओके देख के का लागलक जे ओकर मर्डर हो है या ओकर साथ में कुछ गलत काम हो है, ऐसन का लागलक? हमिन के गलत भी हुई है, मर्डर भी हुई है, दोनों सब। एकरो ऊपर कोनो ऐसन शक? साग में एक जन उठा रहे से पे उ साग में तार पीछे जोन वाला आप दिन घरे से के निखोज ही रहे ओके तो कल दोवाल हलक उठालन पुलिस मन एखन हुआ से एखन मन एखन तो जाए कोनो फांसी कर चाहिए हमें। फांसी चाहिए? फांसी। तो टोटल कितना, 2 जन के उठल जाए? हाँ, 2 जन के चाहिए उठे। तो तोरे का एखन डिमांड है जे ओके फांसी। मिले के फांसी। चाहिए। हाँ। ठीक है। तो जिस प्रकार से हमरे मन देखा थी ओकर हुए वाला पति हमके बीच में हुए और ओकर बयान हमरे मने ओकर ही जबानी हमरे मन सुनली और जो घटना हो है, विशेष जिस प्रकार से हुए घटना, वो घटना स्थल में वो खुद उपस्थित रहलक और जिस प्रकार से घटना है ओकर बयान वो राइख है। और भी हमरे मने एकर जे बाबा हके और जे महिला जे युवती जे पीड़ित रहलक, जेकर हादसा हुए, ओकर होए वाला जे ससुर, ओकर से भी हमरे मने बात करब और एकर थोड़ा विस्तार से जानब। जिस प्रकार से हुए बहुत ही दयनीय घटना हके, दुखदायक घटना हके, ई घटना के लेके तोरे मन के का विचार है? मैं तो काठी भरे जा रहा हूँ, मैं भी तो 10:30 बजे गेलो, 10 बजे गेलो तो 10:30 बजे मोर बेटा मन जा रहे हैं तो ईमान के जाए के 1 घंटा जैसे पीछे तो स्टाफ वाला मैं तो टांगा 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 टांगी कर रहा था, मैं तो भाग दिलाए। भागर बाद में एखन टांगा नाखे मैं चले लो नदी किनार में 5-10 मिनट के रास्ते में जितना काठो काठी चिरे रही आए के बैठी बैठ के तनिक पीछे हल्ला सुन लो जे चित्कार सुन लो की सुन के तब बिना मैं कहा तो छोड़ा मैं तो बहुरिया कर रह के तो चला खोजब खोज खोजा के आली नाखे बहुरिया। तब मोर बेटा मोके भेज दिलक जा बाबा घर जातो हूँ नहीं देखबे घर बाटे। घरे आलो घरे आके कहा तो नाखे तो बहुरिया मन भौजी मन के पूछलो नाखे कहला नाखे कहला करी मैं तब आओ चल गेलो। ये आदमी के बागो टाने साइकिल जंगल में तो बात करल नहीं जाए तसे चल गेलो और खोजे खोज के देखा तो नाखे और चिल्लाते चिल्लाते गेलो बहुरिया नाम धर के चिल्लाते तभी नाखे। तब बाद और जहाँ मैं आए के बैठ रहा हूँ जो वही जगह आलो आए के तब से मैं काठी तनिकुन रहे ओके लेके चल आता हूँ, लेकिन इके जे के उठा लाई से के तो मैं रास्ता में पात रहा पाए रहा हूँ, वो भी काठी लेके आवत रहे साइकिल में। तो मैं पूछलो इतना जल्दी आले काले तो वो कहलक मुझे डरे भागा तुम कहा जल्दी भागा तुम कहलक भागला कहे कि मैं काठी लेके घर चले लो अपने तो आगे चले लग। वो घटना होए से पहले ओके पाले या घटना होए कर बाद में ओके पाले? घटना होकर बाद में, मतलब डेड बॉडी ओकर बादे में मिलला? लेकिन बाद में मिललक बॉडी तो। लगभग कितना बज रहे हो इस समय जब ते वो आदमी के पाले? उस समय मैं तो घर आला था, तो मैं खोजे गाँव था, से घर पालो are की, जहाँ से जो बेटा कहलक जे जब बाबा खोजबे कहलक, से घर में पाए रहा तो डर में। फॉरेस्ट में डर में पालो हुआ बात है। उके पार करके मैं चले लो घर खोजे के यार, मतलब खोज के और चल गेलो मैं यार। वो तो फॉरेस्ट से घर आवत रहे? वो घर आवत रहे और तो जाके मैं पीछे लास्ट में काठी लेके आवत ओकर पीछे। का करबे, तनी उन काठी रहे, ओके ढिगल ढुके लाइन के आवत बापे बेटा आके। बाद में यदि यहाँ कर गाँव बसी आदमी सब चल गए, चला सब कोई खोजा कह के गेली जाके। तो मोर एक दादा रहे, वो दादा भाई हमें दुजन ऐसे भीरा भीरी जाती और ई बाकी बार ऐसे लाइन करके जाती नहीं उन्हें खोजक जंगल भीतरे। तो खोजते खोजते भाई तो मोर गाछ चढ़लक, दादा तो गाछ चकलक, चक के देखा तो छोटका पीटाली गाछ रहे। गाछ चक के देखा तो दूरिया में नाक नहीं दिसेला। तो लास्ट तो गिरे, लेकिन वही भीरे, हाँ, वहाँ भीरे दिखला घड़ी। मैं मोर बेटा के बुला लो और एक तो बूढ़ा भी रहे, बूढ़ा के भी बुला लो। हियाँ छुआ छुई नहीं करबा, मैं एखन बद बाबा घर जात हूँ कहलो। और सब तो गाँव का आदमी चलिए जाते हैं। मैं आते आते जंगल में देखा तो सब जाते हैं, खाली हुरु रह के जानी चाहिए सब। तोरे उस जगह में जब उस लाश के देखला तोरे, तो देखला, जाहिर सा बात है, माने देख कर बाद में तोरे के का लागलक जे कोई जानवर मार रहे या कोई आदमी मार रहे या ओकर साथ में कुछ गलत काम होए, का लागलक? हाँ, बलात्कार होला तो उसके पेन में है जे भीतरे पेन में रहे, सबके मुड़ी बैठे रख दी रहे और तो कटाले रहे और ओके उगला कपड़ा उलंगा खुलल रहे। रहे ओकर? खुलल रहे, ऊपरे रहे कपड़ा उठल। तो तोरे कर एखन ओकर प्रति का एक ठो है जे आने वाला दिन में ओके न्याय मिलोक या फिर जे मने एक गलत कह रहे हैं उमन के सजा मिलोक, का चाहला? मैं फांसी चाहूँ, हाँ। जे भी कह रहे? जे भी करे फांसी। कुछ समाज सेवी मन भी हमके बीच में उपस्थित हैं, ये परिवार के कर साथ में ओके साथ देवे के लिए और जल्द से जल्द न्याय मिले कर विषय के लेके समाज सेवी मन भी आगे खड़ा हो रहा है। हमके बीच में आए इस समय में किशोर कुजूर, समाज सेवी किशोर कुजूर जी। तो तोरे भी इस जगह में यहाँ उपस्थित आहा और ये परिवार कर साथ में मिले के लिए आहा, तो तोरे कर का कहना है ये विषय के लेके? जोहर। तो आइज हमरे मन उत्तर खैरबाड़ी आइज जे जे विक्टिम से मन राजेश मुंडा के घरे आइज हमनी मन उपस्थित हुई। आइज ग्राउंड में आए के हमनी मन के एगो क्लियर एगो हमनी मन रिपोर्ट पाली। से रिपोर्ट से हमनी के लगा थे जे भी हमनी मन आदिवासी समाज रहेला, वो फॉरेस्ट लगुआ ही ज़्यादातर आदिवासी समाज बसोबास करेला। और जे यहाँ फॉरेस्ट एरिया जे है, फॉरेस्ट विलेजर जे के कहे ना, जे फॉरेस्ट विलेजर के भीतरे जे फॉरेस्ट से 5 किलोमीटर के डिस्टेंस में जे भी समाज बसाबास करेला, उकर लगिन फॉरेस्ट राइट एक्ट 2006 के तहत फॉरेस्ट में जे कोनो कारणवश या जलाए के लकड़ी या गाड़ी छगड़ी लेके जंगल में घास पाता के लगिन फॉरेस्ट विलेजर फॉरेस्ट में जाए सकेल। इकर लगिन फॉरेस्ट राइट एक्ट के जे 2006 के तहत ई फॉरेस्ट जाए के लगिन प्रावधान है। और फॉरेस्ट में जे भी वैकेंट एरिया है, वहाँ भी ओमन जाए के चाषबास करे सकें, ऐसे भी प्रावधान है। लेकिन आइज हमनी मन के ई जे घटना से पता चललक कि जे आइज हमनी के समाज जे फॉरेस्ट विलेजर जे कोनो कारण से अगर यदि आइज जलावन लकड़ी आने के जाए के कारण से ई घटना ठू घटेला और फॉरेस्ट के जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आए, फॉरेस्ट डिपार्टमेंट के सामना सामनी होए के चलते इमन भयभीत होई के जे अपने मन के जे पूरा फैमिली जाए रहे, सात आठ जन के जे फैमिली जाए रहे, परिवार जाए रहे, से मन इमन अपन परिवार से बिछड़ जाए भागा भागी के चक्कर में। और ये फॉरेस्ट डिपार्टमेंट के दिख के ही घटना के अंजाम इजन मिला थे जे। और जे विक्टिम आहा इमन एखन जे राजेश मुंडा है, जेकर होने वाला जे जे मंगेतर, हाँ, से आइज थाना में भी कंप्लेन कर रहे। थाना के कंप्लेन अनुसार पुलिस एक जन के आगे अरेस्ट कर रहे। काइल रात घड़ी फिर और एक जन के अरेस्ट करलक। एखन पुलिस के प्रक्रिया चला थे। हमरे मन जे बान डिपार्टमेंट के भी हमने मन काहे के चाहब जे कि बान डिपार्टमेंट अपना आइन अपन जे नीति नियम है, ओकर जे रूल्स एंड रेगुलेशन है, जे फॉरेस्ट विलेजर के लगिन अलग से एगो कमेटी बनेला, सरकार बाट से एगो कमेटी बनेला और जे फॉरेस्ट राइट एक्ट कहेला, ग्राम सभा के माध्यम से हमनी मन के जे फॉरेस्ट विलेजर के चाले के लगिन एगो सिस्टमेटिक ढंग से एगो कमेटी बनाल जाएला। तो इकर लगिन फॉरेस्ट विलेजर के अंडर में जे कमेटी आहे, से कमेटी का करत है, से कमेटी के जे चिंताधारा का है और जितना भी ई जगह में जे फॉरेस्ट विलेजर रहे ना, हाँ, और फॉरेस्ट विलेजर के लगिन वो जे कमेटी कितना तक उमन के सपोर्ट करत है, से भी हमनी जानब। और हमनी मन जे घटना घटलक, सेकर लगिन हमनी मन दुखित है। ई घटना के हमनी मन निंदा कर। मैं किशोर कुजूर, जय बिरसा मुंडा उलगुलान केर फाउंडर प्रेसिडेंट। तो साथ ही हमरे के बीच में उपस्थित हैं आदिवासी नेता लुइस कुजूर जी, जो कि समाज के लेके काफ़ी चर्चित रहे ना समाज कर विषय के लेके। आज तोरे भी यहाँ मना आहा, यहाँ उपस्थित आ, तो ई परिवार के कर साथ में रोरे कर कितना समर्थन है और ये परिवार कर लेकिन का करे के चाहिला, कहाँ तक ये आवाज़ को उठाए के चाहिए? सबके जोहार। बार बार हमार आदिवासी समाज उपरे तारा और डुअर्स में ऐसे घटना, दर्दनाक घटना घटेला। आइज हमनी ई मान के हमनी धिक्कार जनैला जे कि आज हमार आदिवासी समाज उपरे बार बार ऐसे खिलवाड़। हमनी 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 सबसे संगठन से हमनी ई चीज़ के धिक्कार जनैला। और आज जे चीज़ हुई है हमार आदिवासी बहिन उपरे, आज हमनी उके चाहिला कड़ा से कड़ा सस्ती मिलो। हमनी कर प्रशासन सहयोगिता करो थे और साथ ही हमनी कर यहाँ दुई तीन ठो घर है, जेकर चलते आज ई घटना घटित है। आज हमनी सामूहिक नहीं होए कर कारण से आज हमार बहन बहन कर ऊपर ई घटना घटित है, रेप साथ ही मर्डर। तो एक ठो छोटे मोटे बात ना लाए। आज यही चीज़ अगर दूसरा जाता होता खोले निकले, आज बहुत कुछ हो जाता। जे नियर कालिम्पोंग में जे एक ठो घटना हमार गोरखे संतान माई कर ऊपर हुई होला, बहुत कुछ घाट होला। निकिल आज हमार आदिवासी समाज ऊपर ई चीज हुई है, निकिल कोनो उतना चर्चा बीर चर्चा नखे। तो आज से ला हमनी प्रत्येक समाज सेवी, प्रत्येक संगठन से आज आए के हमनी ई घर ऊपरे, ई मान कर ऊपरे हमनी आश्वास देव थी, आगामी दिन ई ई मन के घर ऊपर इकर ई परिवार कर साथ में हमनी खड़ा और साथ ही जे अपराधी है, अपराधी के कड़ा से कड़ा सस्ती हो, तभी जाए के हमनी कर न्याय मिली। हमनी कर जे रीना मुंडा, जे हमनी कर बहिन 18 बछर, जे आज वो अपना जिंदगी जिए कर लागिन एक ठो सपना गाड़े कर लागिन एक ठो स्विच रहे, आज निकर उकर परिवार आधा रास्ता में खत्म हो गलक। तो सेले आज जे विक्टिम के, जे अपराधी है के, उके हमनी धिक्कार जानेला और उके कड़ा सजा सजा मिलो। और साथ ही हमनी आदिवासी समाज से काहे चाहिला, ई परिवार ऊपरे कोनो किस्म कर अगर कोनो किस्म कर धमकी हुमकी अगर आवत है, हमनी के खबर देवे। हमनी अवश्य ये चीज़ के हमनी जहाँ तक पुगा परी संगठन के माध्यम से हमनी पुगा कर चेष्टा करो। अगर हमार यहाँ आदिवासी समाज के घर ऊपरे इकर प्रतिवाद में, इकर विरुद्ध में अगर क्यों बोलत है होले, निकल हमनी आगामी दिन आदिवासी समाज इमन के परिवार के पक्ष में खड़ा और आगामी दिन हमनी आंदोलन के माध्यम से तरह तरह और डुअर्स में हमनी निकल आदिवासी समाज एक हुई के खड़ा। तो सेले आज हमनी काहे के चाहिला, आगामी दिन जो अपराधी है के उके कड़ा से कड़ा सजा मिलो और हमनी ई परिवार का साथ में हमनी आई। मैं समाज सेवी लुइस कुजूर, साथ ही ताराई और डुअर्स, साथ ही अलीपुरद्वार 2 नंबर ब्लॉक कर समाज सेवी लुइस कुजूर। धन्यवाद। और जिस प्रकार से हमरे मन देखा थे और जिस प्रकार से बयान उकर पति कर द्वारा होए कला पति के द्वारा, उकर मंगेतर को द्वारा जिस प्रकार से बयान मिललक, वो बयान से यह आशंका लगाल जाते थे कि उके उकर बलात्कार करे कर बाद में उकर हत्या करल जा है। ई बयान उकर पति खुद देलक, जे उस घटनास्थल में उपस्थित रहलक। मैं आर्यन का डुअर्स तक।